किनी बुखर बुझा भइल रिपोर्ट वाले खिदरोगा जी मामला चोली चोरी के एगो काल भी गाना हमारे रिलीज भइल बा कि जवानी लेके पाँव भर मुँह आवो तरु गाँव ठीक है कोई बात नहीं सब चलते रहता है। हमारी माता बहन बेटी भी यहीं पे है तो हम लोगों को ऐसे ही गाना गाना है ताकि इनको भी मजा आए। ऐसा ना हो कि इनको लगे कि यार क्या चल रहा है। ठीक है आज ये लो ना रही लो जहाँ हॉटल की खेसरिया सटल तो ठीक बा अभी बा लो तो ठीक बा। एक बाद वाला कार्यक्रम में हीरोइन लेके आए हम जैसे भैया के विजयी घोषित भइल ओकरा बाद खेसरिया जी ट्रैक्टर पर नाची देखा बाबू अरे कि जाए पिया जवानी हमारी चराई रे गइलाना हो चराई रे गइलाना एगो नचनिए कारा ई तहरा लो खाती हो। अच्छा हमारा बुझाता है कि दुनिया के आधा ना 99% मर्द बिगड़िए गई हुई है। कौनो मेहरारू के अपना मर्द पर भरोसा नहीं खे ना ना हम अपना पर कुछ ना बोले हमारा काम गबड़ा जाता बहुत दिक्कत होता हमरा। केहू ये दुनिया में ऐसा मर्द नहीं खे जो अपना मेहरारू के नजर में बहुत सही होखे। सही बात बा ना तू भइल बड़ू नीमो ये दुनिया में हमनी के केतनो निमन क के आ जाना अपना मेहरारू के नजर में दोषिए रह जा। सही बात बा। हमार तो इंटरनेशनल सब्जेक्ट बा। हमार सब्जेक्ट जानते नहीं जब हमरा वही में कमे में वही से 2 रुपया कमेबे त कौना कौना से दूर रहे कबो केहू सटता कबो केहू सटता हमहू कम छुछुनर थोड़ी हई हमहू जब नहीं समान तो हमहू सटिए जाता नहीं लगे का करे बाबू आओ दिखाओ अरे कि चाहे पिया जवानी हमर जरही रे गइलाना कि चढ़ली जवानी छोड़ी के रहेला दोसरा के डेरा में अनिमन बदन छोड़ी रहेला कवना फेरा में कि कहीं से बताइया भे बाबा शरीरियो राजा ही गलते गलते हो घरे हमरा झगड़ा भइली अखिलेश जी के चलते हो। कि लागत दागी की कोई धोदी जवानी के जीवन में दोबारा लेके अइली अखिलेश बाबा का जल राघवानी के वायरल हो गई कि जहिया घर हमरा चल जाबी तो कुछ आ जाई मुड़ी जी हम डर नहीं खिजात कि मार दी छुरी जी। अरे कि जाए पिया जवानी हमर जराई रे गइलाना हो जराई रे गइलाना। बड़ा सोच समझ के कुछ बोले के पड़ता। हमारा घरे पहुंचे से पहले तहरा लोग के वीडियो हमारे घरे पहुंच जाता। सही बात हम इतना आफत में जब से तारा लोग यूट्यूब शुरू कइले बड़ा नु तब से जीवन में बहुत खुश बनी। हम इतना खुश बनी कि हम खुशी कहीं तो केकरा से कही। हमार खुशी अखिलेश कश्यप जी जान रहे हैं जो राइटर हैं 2 रुपया लिखने वाले 2 रुपया हो 2 रुपया 2 रुपया आहा का हो सत्येंद्र भाई एक नंबर बिया हो गइल बा होखबो ना करी ना होई तार रहन बताव त कि तू ठीक आदमी नहीं खा सफल नंबर बड़ा सफल हेड़ा लागत रहो। अरे भैया भैया यही जी ने बानी कहीं जा थोड़ी बानी तू हमार भाई हमार जान हो मर दे के रहा।
अरे की चाहे पिया जवानी हमर जराई रे गइलाना हो जराई रे गइलाना 1 2 3 4 जतना बुझे लो कि खेसरिया बहुत खुश होई हाँ ऐसा कोनो बात नहीं है। अब तू लोग पूछते बड़ो कि हम कहाँ से तकलीफ में हो खाओ होला। जिंदगी में मेरे लिए पूरी दुनिया हो सकती है लेकिन मैं अपनी फैमिली के लिए पूरी दुनिया हूँ। और मुझे कभी इस बात का ग्लानि नहीं हुआ कि खेसारी लाल दुनिया के लिए स्टार हो सकता है, एक कलाकार हो सकता है, लेकिन अपने घर का ये बेटा ही है, अपने पत्नी का पति ही है, अपने बच्चों का पिता ही है। और मैं ऐसे ही रहना भी चाहता हूँ कि ताकि बाकी जीवन में तो चलते रहता है सब, केहू आई केहू जाई केहू त रास्ता हो, जेकरा चढ़े के बहु चढ़ो, जेकरा उतरे के बहु उतर हो। हमरा का दिक्कत बा, हमरो ठीक लगेला कबो कबो, लेकिन कबो कबो बड़ाया दे भाई। एगो नचनिए कारा भीम दादा ले ले बरा, एगो नचनिए कारण कनिया के भुलाई